प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिकेय बाबा की जय, गणेश बाबा की जय, हर हर महादेव। तो देखिए आप लोग के बीच में एक बहुत सुंदर शिव चर्चा के हम एक बहुत सुंदर तीज के माध्यम से बहुत सुंदर हम कथा लेके आयल बनी। हमारी कथा के आप सब शुरू से अंत तक सुनम और बताइब कि हमार कथा सुन के आप सबकी कैसन लगल बा। कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखम। देखिए एक लड़की रहेली बहुत गरीब रहेली। उनकर माई बाप लोग बहुत गरीब रहेला लो। जब माई बाप लोग गरीब रही तो वो बेचारी बहुत गरीब रहेली पर कहल जला जितना उनके लगे जुटेला उतना क के जाली फूल पत्ती तोड़ के एक लोटा जल लेके अपन भोलेनाथ के मंदिर में जाली पूजा करे। आ बेचारी पूजा करे जाली आ पूजा करेली, रोज जाली पूजा करे, रोज सुबह नहा धो के जइए वो पूजा करे। कहेली कुछ नहीं बाटे तो भगवान बाटे, भगवान ही सब हवे। जाली भोलेनाथ के मंदिर में पूजा करे तो भोलेनाथ से कहेली कि हे भोलेनाथ हमके गरीब बनौला पर जहाँ शादी विवाह करैया कि घर बर अच्छा दिया, हमके उ लोग सही रही तो सब सही रही। कि हे भोलेनाथ दुख ते काटा तनी, गरीबता ते झेला तनी, लेकिन वहाँ हमके सुख से रखिया, बहुत सुख से रखिया। भोलेनाथ सुने ने इनकर कि भोलेनाथ से अपन आशीर्वाद मांगेली तो भोलेनाथ सुनत रहे ने कि हाँ ये कन्या लड़की है। हमरे सामने इतना रोवत अली गावत अली, भोलेनाथ इनकर सब सुनत रहने। लड़की प्रतिदिन के उनकर यह काम रहेला। माई बाप सोचे ने कि हाँ लड़की के अब शादी विवाह करे लायक हो गई वाली। माई बाप उनकर शादी विवाह खोजे ला लो। जब शादी खोजी लो तो लोन के कहल जला दहेज देवे भर के औकात नहीं रहेला, पैसा नहीं रहेला। तो केहू बतावेला कि उनके बहुत धन दौलत बाटे आ उनके रे 3 गो बेटी वाली आ 1 गो बेटा बाने, 3 गो बेटी और 1 गो बेटा बाने। पर कहल जला बेटा बहुत बुद्धिमान बाने आ तोहन उनसे साफ कहतनी कि लड़की तीनों वाली तो तीनों बहुत झगड़ाइन है। हम साफ बता के तोहन के कहतनी तोहन के पसंद होके तो शादी कर, ना पसंद होके ना करब। लड़की के बाप सोचे ने कि 3 गो लड़की वाली तो शादी विवाह हो जाए, अपने घरे चल जाए लोग। आ पर लड़का तो पढ़ल लिखल बाने आ लड़का का करे बाटे कौन लड़का के साथे तो लड़की के जिंदगी निभाए के बाटे आ लड़की तो तीनों वाली अपने शादी विवाह लोग कर दी, अपने घरे चल जाएंगे। ये सोच के उनकर बाप लड़की के शादी तय कर देने आ तय कर दिए। आ लड़का के माई के भी पसंद आ जला, शादी सही बाटे। लोग काहे से उ लड़की के माई ऐसे लाचार रहेली, अपने तीनों बेटी खातिर लाचार रहेली, आई अपने गरीबता के लिए लाचार रहने। काहे से उनकर तीनों बेटी के गांव गांव में शोर मचल रहेला कि उनकर बेटी बहुत दुष्ट है कुल, बहुत ना कमाई कुल, बहुत हरामी है कुल, अन्य प्रकार से लोग सोचेला। लोग यही से बेचारी कहेली कि हे भगवान ई लड़की कहली हे भगवान का करे बा। लड़की के बाप के पसंद भी आ जाला, लड़का के बाप के लड़का के महतारी भी पसंद आ जाला, पसंद आ जाई। लोग दोनों जानी अपने में लोग बातचीत कई के लोग शादी के दिन बार पड़ जाई। शादी के दिन बार पड़ जाई। लड़की के जब शादी हो जाला, लड़की जब अपने ससुराल जाली आ जब लड़की अपने ससुराल जाली सास देखे बहुत खुश होली। बेचारी बहुत बुद्धिमान रहेली, बहुत ज्ञानी रहेली। कितनों खराब लोग ननद रहेला लेकिन कुछ कहेली ना, बहुत खुश रहेली। लेकिन बेचारी के एक बार ऐसा होला कि खुशी उए रहेला पर कहल जला तीनों बेटी रहेली बहुत दुष्ट रहेली। एक बेटी के का करेली कहली कि अब शादी विवाह कर द आ ना लोग का करता लोग नहीं करता लोग तो शादी विवाह हो जाए, अपने घरे दुआरे लोग जाई लोग करी। तीनों जानी के खाना दाना नहीं बनावे आवेला। आ जब तीनों जानी के खाना नहीं बनाए आई तो शादी तो सोच समझ के बेचारी करेली आ कर देली शादी। आ जब लड़की इनकर ससुराल जब जाइए आ जब लड़की ससुराल जाइए तो कहल जला कि खाना उनके बनावे नहीं आवेला। जब खाना नहीं बनावे आई तो उनके ससुराल के लोग उनके एक से एक ताना मारी लो, बोली लोग मारी लो,
कई लोग डूब गईनी, दहेजे के मुंह देख के डूब गईनी, किनके एकरा तो कोनो सहू ना आवेला, कुछ आवेला ना। अब लइका बाने अपने महतारी बाप के भौजाई के बात सुन के आ गुस्सा से ले आके नैहर में चौपा देने। आ जब नैहर में पहुंचा दिए तो जो लड़की रहे लिंकर पतोई बनल रही, बहुत बुद्धिमान रही, बहुत ज्ञानी रही, तो लड़की के कहिए बुढ़िया के पतोई कहिए कि आ जाए दी आयल बाटी तो जाए दी, लोग चौपा दिल अपन सोच समझ के अब कुछ कल जाए। लेकिन कहल जला करे बुढ़िया के बहुत ज़्यादा टेंशन से बहुत ज़्यादा तबीयत खराब हो जाला। जब तबीयत खराब हो जाई, हार्ट अटैक बीमारी आ जाई, बेचारी मर जाली। जब मर जाइए तब लोग रोए लगेला, लोग रो के लोग का करी, लोग अब सोचेला लोग तो माई रही, माई के साथे तो बहुत सुख कईनी, कुछ गलती करत रहनी, माई तो ना बोल पात रही। पर अब भौजाई बाटी, भौजाई अब हमन के साथे पता नहीं का करिए। अब ये लोग के तो टेंशन ही हो जाला दिमाग में। अब सोचेला लोग तीनों जानी कि का करे बा, दू जानी सोचेला लोग तो हमन के तो बटले बाटे, आ जेकर शादी हो गई ना। पर भौजाई देखा ई लड़की जन बुद्धिमान रहेली, गरीब घर के रहेली, कितना बढ़िया रहेली। अपने पति देव से कहेली कि देखी अब कहल जला सास से चल गईली यही लोन के टेंशन में, लेकिन अब सास चल गई तो जाए दी, वहाँ का हम समझौनी, लेकिन सास से बढ़न ना बन पाइल जाला। लेकिन अब आपसे कहतनी कि हम जौन कहब वो हमरे बात के आप इनकारम ना कि ये लोन के सुधारल ले के हाथ हमार बाटे। पति देव कहे ने ठीक बा, आ देखत तनी हमार तीनों बहिन के तू सुधार तलो, जिंदगी में कबो लोग ना सुधरी लोग, आज जैसन बा लोग वैसने रही लोग। कहेली कि ना देखम हम सुधार दे तीनों जानी के। अब देखा दोनों जन ननद रहे लो, उ जन दोनों जानी कुआं लोग रही लो, उ लोगन के पढ़े ला लिखे ला लो। आज एक शादी हो गई लैला, उनके खाना ना बनाए आवेला, अब का करेली कैसे। जब इनके पढ़े लिखे ना आई तेलो उनके सासना देली पढ़े लिखे के, तो कही लोग कि माई ते इतना कहबे ना कैली, आई हो गई वाली अब घर के मालकिन हो गई वाली कि हमन के इतना दबाव दे तली। तो अपने जाए लोग अपने भाई से लोग कही लोग कि ये भैया आ देखा भाभी ये तरकतली तू हो ये लोग ओर से देखे खरती ने बोलिए कि जानी लोग कि हाँ अपने मेहरारू के ना मानतने। अब जब कहल जला तब वो कहेली बहु लड़की कहेली जौन बुद्धमान रही उनके भौजाई कहेली कि का करे बाटे, आ तू जा जैसे आप लोग के जैसे मर्जी बा वैसे कैल, आ नाते में कैल कहीं कैल, हमके कोनो डर नहीं बाटे। अपने कहल जला भाई से अपने मौसी आने अपने ममारे सब ठर फोन लोग लगवाई, सब जानी लोग यही लोगन में दोस्त दी लोग। कई लोग जाए दो कि भौजाई है भौजाई जौन कहतली उ तोहन उनके करे पड़ी, माई तो चल गईली या बाप तो चल गई ने, अब के बा भौजाई तो उनके बाप हैं, महतारी है या भाई तो उनके बाप हैं। भी लोग गुस्सा से इतना ज्यादा गुस्सा हो जाला लोग, अब कुछ कहना लोगन के जाला। अब तीनों जानी के दू जानी के पढ़ले के दबाव देली, आ जब दू जानी के पढ़ले के दबाव देली तो शाम के पहर जब होला ती लोग पति पत्नी दोनों जानी लोग जाए लोग जब सुते, आ जब सुते जाए लोग दोनों जानी मिल के लोग बाहर किताब का करी लोग धई के लोग जरा दिलो। आ जब किताब जरा दिलो तो भाई आवे ने बाहर अपन बाहर आवे ने घूमे, तब तक देखे ने कि आगे जरता तो जाने तो देखे ने कि हमार सब घर के किताब जरल बा। तो मेहरारू उठ के यहाँ सोचिए कि हाँ का गई ने अभी ले बाहरवा करतने आवे ली देखे ली, तो कहली का करतनी आई आप अंदर, तो कहेली कहे ने कि आवा पहले है देखा का भइल बाटे, आवे ली देखे ली सारा किताब जरता। जब किताब जरता हाथ में किताब उठावेली आ उठा के कहेली कि बहुत अच्छा सब कार कैले बस ये सब के किताब ना जरा चाहिए। तो पति देव कहे ने कि तू कहलू है न कि हम सुधार देव, हम कब्बो न कहनी न कि जब बिगड़ल वाली सब तो कब्बो ना सुधरिए। कहेली अभी भी हम हार नहीं मानो कि ये सब के हम सुधरले के हम बानी जिम्मेदारी। फिर जाइए किताब खरीदे दुकान पे जाइए, जब किताब दुकान पे खरीदे जाइए ते दोनों जानी खरीदीन हाई स्कूल की किताब खरीदेली, आ एक ननद जन रहेली उनके खाना बना खरीदीन किताब खरीदेली। किताब खरीदत रहेली तब तक के मास्टर रहे न, मास्टर देखे न कहे न कि कहाँ से आ गई वाली कुल की कुल ते क्लास में सबसे लोकल नंबर सब ले आवेली, सबसे कम नंबर ले आवेली, सब ई सब का पढ़िए ई सब किताब का कर। लेकिन भौजाई सुनत रहली कहेली
कि आप का कहतनी के लोगन के। तो हम कहने मास्टर कहने कभी ना सुधरिए सब। वहाँ चैलेंजी लगावेली, चैलेंजी लगा के किताब लेके घरे आवेली। आ जब किताब लेके घरे आवेली तो ननद के देली खाना बनावे वाला किताब, ए लोगन के देली हाई स्कूल की किताब। अब एहू दोनों जने के पढ़े खातिर कहेली आपने जो ननद रहेली उनके खाना नहीं बनावे वाला, इहू लोगन के ना पर उनकर शादी हो गई लेला तो ऐसे उनके खाना बनावे के सिखावेली। और जब सिखावेली तो तीनों जनी के बहुत कष्ट होला। एक दूसरे में अपने नाय मारेली लेकिन एक दूसरे में कहेली कि जे गलती करी तो तू उनके दू पैना मरिया, और जे गलती करी उनके तू डंडा दू मरिया। ऐसे कह के दोनों जनी के सुधारेली। बस तीनों जनी एक साथे लोग निकली लोग गाँव में आ कही लोग कि माई मर गईली। तो माई के मर गए के बाद हमार भाई बाने, हमार भौजाई बाने लोग तो हमके मारता लोग, पीटता लोग। गांव के लोग आए लोग गांव के प्रधान नहीं हैं तो लोग आए लोग पंचायत करे, कही लोग कि माई मर गईले पे आ तुहन लोगन काहे मारतला। बेचारा भाई सुने ने कुछ ना बोले ने, भौजाई भी सुने ली कुछ ना बोलेली। तो कहेली भौजाई कि आप समन पहले वो तीनों जानी से पूछी का सब गलती कर लेवा। कहे तीनों जानी से जब पूछी लोग तीनों जानी मुँह लोग ना खोले ला लो। तब भौजाई कहेली कि ये लोगन के दोनों जानी के पढ़ले खातिर अहाँ के खाना बनौले खातिर बताई खाना नहीं बनाया उतरल तो ससुराल के लोग खेत दे लोग आइल बाटी। तो बताई खाना नहीं बनाई लोग, पढ़े के नालो सीखी लोग तो ससुराल में कैसे। यही से दोनों जानी के शादी ना होता, आई यही से नैयर में आइल बाटी। तीनों जानी लोग जब तीनों जानी के भौजाई बात कह दिए तो गांव वाले कहेला लोग कि सब दोष यही लोगन में बाटे, भाई भौजाई में कोनो दोष नहीं बा, सब गांव के लोग चल जाए लो। तीनों जानी लोग अब सोचे लगेला लोग, लेकिन भौजाई देखा कैसन रहेली कि भौजाई कुछ नहीं तब भी बोलेली। ओरहन लेहले पे भी लोग लेके आवेला गाँव गड़ा के, तब वो भौजाई कुछ नहीं बोलेली। तब वो कहेली कि हम ये लोगन के हम सुधारब आ हम करब। बेचारी के तीज के त्योहार आवेला, जब तीज के त्योहार आवेला तो अपने पति परमेश्वर के लिए भूखेली, अब व्रत रहेली। आ जब व्रत रहेली पूजा के सब सामान सरियौले रहेली, कैले रहेली। आ कहल जाला कि भोलेनाथ के पूजा करे खातिर अपने पति परमेश्वर के पूजा करे खातिर आ सरियोले रहेली, कैले रहेली। आ छोड़ के बेचारी जाली। आ जब छोड़ के जाली तो तीनों ननद लोग मिल के लोग उनका पूजा के सामान तहस के नहस लोग कह दिलो। आ जब कह दिलो तब भी देखिए, तब वो देखिए कहिए कि जाए दो उतने लोगन के ज्ञान बा बुद्धि बा कि जितना लोग कई लोग अब जाए दौटे, तब वो भी कुछ ना। लेकिन पति के लिए तीज के व्रत कैली, भोलेनाथ के पूजा पाठ कैली तो पति देव अपन सही पौली। पति देव से जौन जौन कहत रही तन तन मानत रहने। तीनों जानी के तब भी कुछ बोलेली ना, कहेली ना। तीनों जानी के फिर का करेली, फेन का करेली कि जाली अपन भोलेनाथ के फेन पूजा करे जाली। जब पूजा करे जाली दोनों जानी देले रहली किताब पढ़े के। आ जब किताब पढ़े देले रहली तो एक जानी किताब जब भौजाई देखेली, अब कहेली हमार बुद्धि हमन के बुद्धि कुछ नहीं चलत अटे। तो देखेली एक जानी किताब उल्टा ले ले रहली, एक जानी किताब सीधा ले ले रहली। दोनों जानी के किताब जब देखेली पूजा कई के आवेली, जब देखेली तब किताब ले ली आ कहेली कि आज सबन कैसी पढ़तनी, सब आप सबन हमके दिखावे खातिर नहीं पड़तनी, तब भी अपन आदत नहीं छोड़ेली। कितनो लास्ट उनके जौन भौजाई जेके खाना नहीं बनावेला उनके खाना बनावे के सिखावली, जेके पढ़े नहीं आवेला उनके पढ़े के सिखावली। कुछ दिन बीतेला, भगवान कहल जाला तीज के व्रत कैले रहेली, पति देव तो मिलल ने। फिर उनके बहुत सुंदर एक गर्भ रुकेला, बहुत सुंदर एक सुशील लइका देने भगवान। जब भगवान भोलेनाथ एक बहुत सुंदर दिहे लइका, तब जाके तीनों ननद लोगन की आँख खुली। कही लोग तीनों जानी जाए लोग भाईस कही लो कि भैया हमके बुआ कहिए, बड़की बुआ तो मछलियों कहिए, हमके मछली बुआ कहिए, छोटको कहिए हमके छोटकी। तीनों जानी लोग बहुत खुश रहे लो। और जब तीनों जानी बहुत खुश रहे लो तब सोचेली कि अब तो कुछ सुधर गइल वालो, अब कहल जला अब ध्यान देवे लगी लो, कुछ भी बाटे अब हमार भौजाई हमरे लिए बहुत बढ़िया वाली।
भी ज्ञान सिखावत अली तो हमने के लिए सिखावत अली। जब दोनों जने लोग स्कूल जाए लोग पढ़े लोग जाए लोग, और जब रास्ते में स्कूल जाए लोग पढ़े, काहे से लोगन के झगड़ाई तो लोग रहबे करे। गांव के लोग रोड पे के कई लोग झगड़िया जाती या लिखुल पढ़े, का बात से पढ़े जाते लिखुल, लेकिन दोनों जनी कुछ बोली लोग ना, कुछ लोग बोली ना। लोग सोचे ला लोग कि पहले बहुत झगड़ा करते रही सब, अब कहाँ से सुधर गई सब कि झगड़ा ना करत रही सब। लेकिन फिर पढ़ के लोग आए लोग ऐसे उन के पढ़ा लिखा के क्लास में सबसे फर्स्ट लोग ले आई, नंबर लोग ले आए लोग। जब सबसे फर्स्ट नंबर आई, जन बड़की ननद रहेली तो कहल जला धीरे धीरे उनके खाना बनावे के सिखा देली। जब खाना बनावे आ जाला उनके, जब खाना बनावे आ जाई, तीज के व्रत आई, कहली कि रौरे आपको कुछ छोड़ब ना, सब ज्ञान सिखा देली, सब बुद्धि सिखा देली, सब त्योहार भूखे के, सब त्योहार भूखेली। जब सब त्योहार भूखेली, आज लड़की के जौन ननद के ससुराल के लोग रहेला लोग तलाक लेवे खातिर लोग सब अपन मुकदमा कैले रहेला सब, जहिया तलाक के निशान देवे के रहेला तैया जाली भौजाई जाली उनकर पति देव से एक ही बात बोलिए, कहिए कि अब तो हमरे ननद के आप अपने घरे ले जाए। जब खाना बनाना है उतरल वही खातिर आप सामान छोड़त रहनी है, अब हमें ननद के आप अपने घरे ले जाए, हर चीज़ बनाए आला, हर चीज़ आला, सब सिखाइए, सब समझाइए। उनके पतिदेव से सब कहिए, पतिदेव के दिमाग में घुसी और वहाँ तलाक के पेपर ना साइन करे ने। जब साइन ना करिए अइहे घरे तो मेहरारू जब देखे ने तो मेहरारू उनके देली एक से एक मस्त खाना बना के देली, आलू पराठा दिए, सब दिए खाए के दिए, खीर पूरी भी दिए सब। तब देखे ने कि हाँ हमरे मेहरारू के खाना बना आ गई बटे, ले जाने तब साथे ले जाइए। अपने माई बाप से कहिए कि हमार मेहरारू जो रहली है उनकी हर प्रकार से खाना बनाया होता लोग, घर में लोग बहुत खुश हो जाला, लोग बहुत खुश हो जाला लोग। इनकर भौजाई जो रहेली तो इनके सिखा के खाना बना के सिखा के भेज देली, चल देली जब अपने ससुराल। आज जब दूगो कुंवार ननद रहली, ये लोगन के पढ़ा लिखा के ये लोगन के क्लास में सबसे फर्स्ट लोग आए लोग। केहू जाने दोनों जाने के बहुत ज्ञान हो जाला। जब ज्ञान हो जाए दोनों जाने के साथे शादी खोज के, आज शादी खोज के दोनों जाने के शादी कह दिलो, शादी कह दिलो, दोनों जानी अपने घर लोग चल जाइलो। तो गांव के लोग कहिलो कि घर घर दिया इससे भौजाई दिया कि जेकरे बुद्धि ना रहल ते की ज्ञान दे देहली। इनका दोनों ननद रहलो बहुत झगड़ाई लोग उनके कोनो सहूर नहीं आवत रहल, लेकिन इतना बढ़िया भौजाई मिलली है कि सारा घर सुधार देली, संभाल देली। तो कभी भी मेहरारू के भी तो बात माने चाहिए। तीज के व्रत भोलेनाथ के दरबार में जाके भोलेनाथ से कहली कि हे भोलेनाथ हमके गरीब तो नैहर में देहला पर हमके घर बर अच्छा दिह। तो भोलेनाथ सुनने तो देखी आप सबके ये ज्ञान हमार शुरू से अंतिम तक सुन ले कि शादी भइले पे ही ना सोचल जाला कि हमार ननद वाली तो बेकार वाली, तो इसी ना कल जाला। जरूर अपन पति परमेश्वर हमें और ननद के भी अपन गलत काम लोग करेला तो लोग के सुधार देवल जाला, पर घर के लोग भी माने अपने पतोही की बात तब तो जाके घर सुधरी। हर हर महादेव।